भाई अमित, चाहे किम्मे करना पड़ जाओ तन्ने, लेकिन तन्ने मेरा रिश्ता कराणा सै तो कराणा सै। अरे तू यार क्यों दिक्कत ले रहा है? वो मेरे हाथ में बात है भाई। मन्ने तेरे तै न्यू कह दी, 3 से 4 लाख रुपए लग। ये माँ, के सै? के बात काकी? हैं? नाश ठवा गया इसके घर का। हैं? क्यां ती बिठा रखा है यो? मन्ने आच्छा बिठा रखा है, तमने तो सोधी सै कोनी। अक छोरा सै, इसका रिश्ता भी करणा सै, ब्याह करणा सै, तड़के के बाळक चीळक हो जा, इसका ढूंढ बस जा। चुप रह जागा। करो उतरे पर था। अरे यो इसका ना चले। इसके ओड़े तो बसते हैं, हैं? क्यां का उजाड़ दिया तन्ने? और क्यों उजाड़न ते बैठा? हजार बार नाट लगे, मेरे घर में पानी धर देगा तू। अगला तो अपना जन्म करोड़ा कर्म करे सै, अगला तो भोग पावे सै भले तन्ने तो करके। कर्म फोड़ रखे हैं, तन्ने फोड़ रखे सै कि मैं करके खा ले, हैं? वो छोटले ने तो कर लिया, हैं? नौकरी लाग रख ने पर था कर लिया, तन्ने कौन ब्याह हुआ रांडे तू? रांडा आपे दिखूंगा, तमने किमे सोधी तो कोनी। अरे बाळक सूं थारा, किमे बुद्धि में बाड़ ल्यो, ब्याह करवा द्यो मेरा। अरे कोई बाळक आजकल कह्या भी करे के माँ बाप ते अक मेरा ब्याह करवा द्यो खुला होके, लेकिन मेरी फूट रही है, मेरी जो कहणी पड़ रही थारे ती। भाई ने ले रखी तेरी पांच ईंट, तेरी मंडी बनवाण खातर, जिसका ब्याह करवाणा था ना, उसका ही ना करवा दिया। तेरे बारे में कोनी सोचे कदे भी ये। हम चाहे इसकी मंडी बनवावां, चाहे इसकी पांच ईंट लगवावां, चाहे इसका मंदिर बनवावां, तू कौन होवे है हमारे घर में बीच में बोलणिया? लिकड़ जा रे तै, ना तो मेरा दोस्त है, कराऊंगा ब्याह मैं तो। तू कराओगा? म्हारे तो ऊपर होके चालेगा के? चले जा रे तै। डट जाएगी, इसका नहीं क्यों जा हमा? तन्ने कोनी देखदी आपणे? मैं क्या देखूं, हैं? वो तेरा रिश्ता कराओ। गांव में एक रिश्ता तो बता दे जो उसका करवाया और बस रहा हो। चाहे वैसे किसे का ना बस रहा हो, लेकिन मैं बसा के दिखाऊंगा। तमने के करे आयो? छोटला कर दिया और बड़ला राख दिया। गाम थूकै सै, बाहर लिकड़न जोगा भी कोनी मैं। थूकण जोगा तो तू सै। अगला ने कर्म कर रखे, नौकरी लाग रहा है, परथा तो होएगा। तू किमे करे सै? हाँ, हांडे डग डग करता है, धक्के खांदा तू। तमने मेरा करणा दीख गया, तमने कदे मेरा किमे करे आगे मैं पढ़ाया लिखाया नहीं, दाऊं सुथरी ढाल तमने। न गेम मचा था, उड़े जाण दिया नहीं। इब आई ब्याह की बारी तो आड़े ब्याह नहीं करवांदे। उल्टा चोर कोतवाल ने डांटे, करता तू नहीं किमे, हैं? पढ़्या तू नहीं, ना मारो पहले। कौन सा गेम खेला था तू? कौन सा गेम खेला था तू? हैं? कौन सा खेला था तू? न्यू कह रखी है माँ, मेरे ऊपर हाथ ना ठाया करी, बड्डा हो रहा हूँ मैं। ना तो क्या करेगा तू, हैं? और आज ठाने तेरे चप्पल ठा दूं, चप्पल ठा दूं तेरे ऊपर, हैं? करे है तू किमे काम, हैं? और जा आइंदा घर में वो बैठा पा गया ना, तेरे हलक में डंडा दे दूंगी मैं। ठीक सै तो कोनी ल्याऊं घर ने, मैं उसके धोरे चला जाऊंगा। तू चले जा, चले जा, मर जा, डूब जा तू। हेलो, थोड़ी बार में आऊंगा, ये कॉलेज का छुट्टी का टाइम ना होया कर। ए भाई, ए, ए, ताता पाणी घाल दे। ताऊ, मन्ने थारे ते कितने बै न्यू कह ली, मन्ने सीधी ए ना बोल्या करो। और मन्ने तेरे ते कितनी बार कह ली, मेरे ते ताऊ ना कह्या करे। ताऊ, एक तो तू बात बात पे मैं ना बड़दावे, और दूसरी बात नू बता, तन्ने ताऊ ना कहूँ तो और के चाचा कहूँ? क्यों तो ताऊ कहवे और क्यों चाचा कहवे तू? मेरा नाम लिया कर, इतना सुंदर नाम है मेरा। और रही मैं बड़न की बात, नू फेर के तो मेरे ते बात कोनी होवे फिर तेरे ते। ताऊ, बात इसी है, मैं जब इस घर में ब्याहली आई ना, मेरे तै नू बताया गया था कि यो तेरा ताऊ लागे है, जेठ सै, इस तै पल्ला करना है, तो मैं तो पल्ला ए करूंगी। अच्छा, तो मैं एक बात बता, मैं किसती काम बताऊं? माँ भी है घर में, उसने बता ले। माँ तो फिर माँ की जगह है, बहू तो तू एक ए है घर ने, बहुआं ती काम बताया जाया करे। तो आप माँ ने बता दिया करो, माँ मन्ने बता देगी काम है। फिर इतना ये चिढ़ सै, इतनी ये दिक्कत सै, कोए तेरी भाण भूण हो, उसने ल्या दे मेरे, दो बाळकां की माँ, उसने ल्या दे फिर। दो बाळकां की माँ भी म्हारा आत्याणा नू सोचे है, अक किसे लूले लंगड़े के चले जाएंगे, पर थारे कोन्या आवे। इब मैं के करूं, उनकी सोच इसी है तो, मन्ने तो कोशिश भतेरी ए करी। मड़ी, तू मेरा छोटा भाई की बहू रहेगी, नहीं तो मैं घणी कह जाऊं, तू जाके पाणी घाल दे ताता, जा। जेठ जी, के करोगे तड़के पहला बंदड़ा बण के ने? कॉलेज की छुट्टी होण आली है, सारी घाल दे। किमे आणी जाणी कोनी, उन छोरियां के आगे लाइन मार के ने, जिन आणा है ना तो उए आओगी। अरे तू के सोचे है? तेरे बरगी काली कलूटी तो मैं कद्दे भी कोनी ल्याऊं। चिढ़ाऊंगा छोटा भाई ने, ल्या के ना उड़ै ते ल्याऊंगा, नू हाथ पकड़ के नुआड़ा। जेठ जी। श्यामी फिर दे बड़ाएगी तू और बुंद जाएगी। मैं तो भगवान के आगे सवेरे शाम ने जोत लाऊंगी, मेरे बरगी आ जाओ तेरे, पर आ जाओ, मेरा पेंडा छूटे। जा, जा, जा। इसी आप और सारे घर के इसी आप बहू बना दी, बता, म्हारा कोई जीना ही नहीं दुनिया में। बात इसी है, ईब जा लिया सर पै तै पाणी, अपणे भाई ने समझा दे तोते की तरियां बिठा के ने, या तो अपणी हरकतां तै बाज आ जागा, अर ना तो इस घर में मेरी पार कोन्या पड़े। तो एक बात बता, जब तन्नै नू बेरा था भाई साहब बाहर बैठे हैं, तो बाहर लिकड़ना जरूरी था? तेरे भाई साहब तो बाहर ही बैठे रहे हैं, और तो किमे उनने काम सै कोन्या। या तो बंदड़ा बण के ने कॉलेज में चल्या जागा, अपणे टाइम सर कॉलेज के ऊं चक्कर काट लेता ना पढ़ण खातर, तो आज न्यू चक्कर ना काटणे पड़ते। अरे फिर भी रोज रिजेक्ट होके आवे है। तो के करां, आपां तै बड्डा भी तो हो गया। अर आपां उसते किमे कहांगे तो नू कहूगा कि बहू आगी तो बोलेगा ऊंचा। तो बहू मैं तेरी सूं, उसकी कोन्या। वो तो मन्ने कती पब्लिक प्रॉपर्टी समझ रहा है। मैं बड़ता आवे अर जब काम बता देगा। चल, काम मैं कर दूंगी, नाटती कोन्या। पर जेठ है ना, मेरी माया के भी थे, कदे स्यामी भी कोन्या आए, धोरे खड़े होण की तो बात बहुत दूर गई। इसने तो शर्म में बेच के खा ली। ऊपर तै नू और कवे है, मने ताऊ ना कह्या कर। बताओ, और इसने अपना छोटा भाई बना लूं के मैं? तू बावली हो रही है के? नू रिश्ते बदले जाया करे के? अरे जो रिश्ता हो तो बोल्या ही जागा। तो जो रिश्ता है ना, वो ही बोलूं थी। बेरा के बोल्या, मैं किते तन्ने ताऊ लागू हूँ, देखिए कितना छैल छोरा हूँ। वो तो काल ए होया है, ठीक छठी कर दे उसकी, वो ना लागता ताऊ किते तै। तो के बात होगी, एक तो उसका ब्याह ना हो रहा, उसके बाद टेंशन हाँ, तो ठीक सै, मेरे तै कोन्या ओटे जाए लक्षण, न्यारा हो ले। जै ये काम चालेंगे तो मैं साझे में रहूं कोन्या, एक तलाक। तेरा दिमाग कित जा रहा है, न्यारा हो ले। मेरा दिमाग काम में जा रहा है, काम करूं जब दिक्कत, ना करूं जब दिक्कत, बंदड़ा बण का खड़ा हो जा मेरे स्यामी ने। तो लोग बाग के कहेंगे, थूकेंगे आपां पे। लोग बाग तो इबे भी थूकणे लाग रहे हैं अक अपने धणी तै फालतू अपने जेठ तै बतलाए जा हैं। बता, किस किस का मुंह पकड़ेगा तू जाके ने, अर किस किस ने रोक लेगा? अरे हम न्यारे हो गए तो माँ बाप की सेवा कौन करेगा? अरे घर ने एक बननो है, उसे ने अलग ढोबरे टेक लिए तो किस ढाल काम चालेगा? तो के चावे है तू, तेरे भाई का लत्ता ओढ़ ल्यूं? अरे मैं लत्ता ओढ़न की ना कह रहा। और माँ बाप कह रहा है? तो देख ले। देख रखी है माँ बाप के ना, माँ बाप के ना देखण लाग रही हूँ मैं जबकि, पर वो देखण दे जबे तो। बीच में दीवार की तरियां नू खड़ा हो जा, हाँ कने, चाहे तो उसने समझा दिए और चाहे अपने आप ने समझा ले, एक चीज तो तने करनी पड़ेगी। तो तू उससे बोले क्यों है? उससे बोले ना कर, चुपचाप भीतर आ जाया कर। इतना घूंघट रखूं, मन्ने कोन्या शौक उससे बोलण का, फिर भी नू कहेगा मेरे तै घूंघट भी मत ना करे। तो माँ तै कह दे एक दिन, माँ समझा देगी। तू कितना समझ गया जो माँ समझा देगी? इब मैं कहंदा अच्छा लागूंगा के वो मेरे सिर पे चढ़ेगा? क्या बात है, तू माँ तै ना कह सकता? माँ कह देगी उसने अक मैं सारे घर में ढिंढोरे पीटती हांडूं। माँ नू और कह देगी मेरे छोरे पे इल्जाम लावे है। किमे ना कहे माँ। रहन दे ना। मैं कहूंगा तो अलग बात है, तू कहेगी अलग बात है। वो ही तो मैं कहूँ, मैं कहूंगी तो अलग ही बात होगी। अपने धणी गेला मैं सौ बात बतला लूं, पर ये बात बाहर कहण की कोन्या होया करे। ये बात तो तन्ने समझानी पड़ेंगी। मेरे तै फालतू फिर भी तेरे घर क्यां ने तू जाणे है, जानता होगा। ठीक सै, तो कह दूंगा, मेरे क्यों सर पर चढ़ा है उसके चक्करां में। अच्छा, ना बात मानता, ना बात समझता, ना बात पे अमल करता, और फिर मैं सर पे भी ना चढ़ूं। इस घर में कोई इंसान है जो मेरी बात समझेगा, मानेगा? अक मैं चाह के बैठ जाऊं अपने घरां। के बात ना मानी? खाइयो। के बात ना मानी तेरी? के मानण लाग रहा है? उस दिन की भो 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 करण लाग रही हूँ मैं। 3 साल हो गए मन्ने इस घर में आए, तेरे तै फालतू काम तेरे भाई का करूँ हूँ। तो कर दिया तो के बात होगी, ब्याह हो जाएगा, अपना टिक जाएगा फिर वो। काम तै दिक्कत कोन्या मन्ने, मैं फिर कहूँ, मेरी आंख्यां आगे तै चल्या जा तू, जा। छो उठ रहा मेरा। खुद का तो दिमाग खो रहा है हमारा, और कर दे। सारे कुणबे में दिमाग सै थारे में। तन्ने खेत तै फुर्सत मिल जा, तो घर में भी देख ले के चाल रहा सै। के हो गया घर में भी? हाँ, तो मन्ने बतानी पड़ेगी, अपने आप तो ध्यान ना देता तू। तो मैं खेत ने संभालूं, घर ने संभालूं, के के संभालूं? आदमी के सारे फर्ज हो यार, घर संभालन के भी हो, जब दो दो औलाद हो, ठीक, अर एक ब्याह जा रहा और एक रांडा हो। तो घर ने तू रही संभालन ने, तेरे काबू में कोनी आंदी बात है। ये डोड मलंग मेरी बात मानेंगे के, हैं? बाप का दबदबा होया करे औलादां पर, छोरे पर तो खासकर, छोरी पर तो माँ हक भी जमा ले, छोरे पर तो बाप का ही हक सो है। किमे बात भी होई होगी। अमित ने बैठा रहा था यो हितेश। अमित ने? हाँ, अमित ने। क्या खातर है? क्या थी बेटा, के करवाया करे वो? रिश्ते कराता हांडै है ना, हैं? रिश्ते काबू में ना हो तो मोल की ल्या देगा, ये काम सै उसके। तो इब इसका के उधंग जागी? जी तो खुद भी नाटे था और फिर पढ़ण भेजूं था जी, तो स्कूल की डोलियां पर पैर जा था। आज इसने बन्नो भाव ही। इब इसका हजम थोड़ा ना हो री है, ऋतिक का ब्याह हो गया, वो रांडा हांडै सै। तो ऋतिक ने खूब बात करी सै। अगला भाज्या दौड़्या सै, जिद नौकरी लग गया है। खूब बात इसके बस की कोन्या, जब पता नू सोचा फ्री में बहू मिल जा, हैं? इब उसके पीछे पड़ रहा था, काजल के। आखै ना, मेरा किसी ए ल्या दे, चाहे दो बालकां की माँ ल्या दे, किसी ए ल्या दे, पर बहू ल्या दे। बता के आड़े बैठी सै। यो बहू तो कहण लाग रहा यार, इसका पहली बात तो हक ए कोन्या बनता उस तै कहण का। और वा कित्ते इस तै बन्नो ल्या दे, किमे पेड़ पर तै लागे ना रही, तोड़ी झड़काई, तोड़ के ल्या के दे दे, ले जेठ जी बन्नो। यो म्हारा ए बेहुदा सै, इसके समझ में ना आती। अगर छोटी बहू सै, उससे बात करनी चाहिए, जेठ लागूं सूं मैं ना। यो तो 6 साल का छोरा बण्या हांडै सै, कह दूंगा कि मो मान जाएगी। अरे या तो वा बहू ठीक सै, ना मारे मुंह पे दड़ा खींच के, इसकी आंख खुल जाएंगी। मेरे तै ऋतिक का बताओ था, अक माँ तू समझा दिए, मान जा तो ठीक सै, ना तो फिर ऊपरा तली के होंगे, वो अच्छी नहीं लागेगी। और न्यारे बैठ गए तो फिर हमने भूंडे लागेंगे, अब बुढ़ापे में छोड़ के न चले गए। हाँ तो ठीक कहो सो, गलत के कहे सै? उसने भी दिखण लाग रहा, उसने भी तो आपका ढूंढ बसाणा सै। अक सारी हाण इसका एक गैल लाग्या रहेगा, या सोचनी इसने चाहिए निकम्मे ने। इतनी सोच होवै है ना, तो पढ़ लिख के ना किमे कर ले, धंधा फूक लेता। अरे सरकारी नौकरी कोन्या, किमे प्राइवेट तो फूक ले। अरे प्राइवेट ना करे, मन्या करे, खेत में करवा ले मेरे गेल्या। कुछ ना करे, वो एड़े तेड़े लांता हांडैगा। भाई नै नून तै नून पा भिड़ाणे सैं, और के करना सै? बाहर के या अमित के सैं, के मो कह दे, उन्हें के भलाई माज सै। अमित नै तो मिलण दे, मैं तो समझाऊंगा उसनै, हिंदी में हूँ, कोन्या मानना। दिए, म्हारे घर में दिख जाएगा, ठीक सै ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। हाँ, कह दूंगा मैं उसतै, अर वो सै कित इबे? के बेरा कड़ै डग डग करता हांडै है, कदे मेरे तै न्यू हो सै, कदे उसके गेल्या ना हांडता हो। आण दे उसनै, मन्नै टकराण दे। मैं जिद खेत में जा सूं, जिद मन्नै वो पांदा ना, आऊं सूं, जिद मन्नै वो पांदा ना। रहवै कित सै राम जाणे इसका। रहवै कित सै के, हैं? न्यू ए बन्नो ढूंढता हांडता होगा, मिलती को सै नहीं, सपने ले ले सो जा सै, न्यू सोचै तड़के बन्नो पावैगी, धोरै चा देवैगी। फिर के पावैगा? कुछ ना। इसे लक्षण हो, इसे कर्म हो तो आया जा बन्नो। हाँ, तो हमारे फूक रहा सै यो सबके में। लो, मैं करूंगा बात उसतै, और उसनै भी समझा के आऊंगा, अमित नै भी। ले, सीळा हो गया दिमाग तो, एक घूंट चाय की प्या दे। ल्या दूं। और डांगरां नै खसमाना कर राख्या खेत में। करेंगे, बाड़ क्यों ना करवा देता? कई बार कह ली, और तन्नै के दिखती कोन्या। बाड़ कितनी करवाऊं, छिक लिया मैं भी कर कर। ले आऊं सूं। बना ले तावली। बता, रांडां नै देख के काट कटतार के गेर राखे मेरे बाहर नै आगै। न्यू नी इस नाली नै साफ कर दूं। भाई रोई, बेशरम लुगाई, यानी के करके मानेगी। आए। के है? बेबे, बाहरणा तेरा लागै सै, म्हारे तै पीछे या नाली नै संगवा दिया करे। क्यों, तेरी नौकर लाग रही हूँ, संगवा दूँ? अपणे बाहणे तो तेरे बाहणे आ रहे, तू आगे ना सरका दे, तो तेरे बाहणे भी साफ करके जाऊंगी मैं। ना और, जब तू पीछे सरकावेगी इसनै कूड़े नै, जदे तो म्हारा आगे उतरया होगा आके नै। फिर तू आगे सरका दे, तेरे हाथ टूट रहे हैं? क्यों सरका दे? तो खड़े राख, ते भीतर और गेर ले काढ कै नै। देख्या, इन्ने लक्षणां के कारण नै तेरा छोटा छोरा कोनी ब्याह्या गया। क्यों, नाली का अर मेरे छोरे का के कनेक्शन हो गया, हैं? और तेरै आ रही थी तो वा तन्नै डांट ली, भाजगी ना, न्यूए भाजेंगी, तेरै छह और आ जां, वे भी भाजेंगी, तू टकी हो तो वे टकें हैं। ए मेरे लिए तो बेशक भाज जाओ, दोबारा ब्याह लूंगी और तेरे लारे, तेरा रांडा ही मरेगा, ब्याह ले, धरी जावेगी। ब्याह ले, तेरा तो खानदान खरणा है, सारा खराब सै, एक भी टक जा। भाई रोई, खरणा तेरा खराब सै, तलाकण घोड़ा की तू, बेशरम लुगाई, सारी लड़े जाओ घर में तू। बेशरम तो तू होगी भाई रोई रंडी, हैं? रोले तेरे खसमां नै सब क्या है ना, तू बोली किस ढाल है? अरे कूड़े नै अपणे भीतर गेर, अपणे सर पे गेर, तो ना, पर मेरे तै न्यू नी कह देगी कि कूड़े नै आगे सरका दे। लागी ना आग, न्यूए लाग्या करे, और तू ए करेगी इस कूड़े नै साफ इब। करवा ले ना, मेरी जूती भी कर दे तो जा, असल पुष्पा नहीं मैं भी। और तू के बन रही मेरे आगे, है? तेरा के खानदान सै? के है? कुछ तेरा भी के तो खानदान सै, तू अपणे कान देखे नै। दो छोरे पैदा कर रखे सै, और के चाहिए? हाँ, हैं? शेर सै शेर, निर्भाग क्या बस है? निर्भाग्य सै। क्यों? तेरे लगी पांच ईंट धरी जावेगी, लिखवा के ले ले तू। हाँ, हाथ का हाथ मार ले, जब पांच ईंट तेरे घर में नहीं टिक जा, तो मन्नै कह दिए, मेरा तो एक ब्याह दिया, दूसरा भी ब्याह दूंगी। तू देखिए फिर तू क्या करेगी। है बेशरम, पहले बड्डे नै ब्याह्या करे, छांटा ब्याह के गेर राख्या सै पहले। मेरी मर्जी, मेरे छोरे, मैं चाहे पहला बड्डे नै ब्याहूं, चाहे छोटे नै ब्याहूं, तू तीसरी तेलन कौन है, बारे कौन बीच में बोलण की? ए, तू अपणी राह लाग, मेरी ओड़ तै तू फेरे ले ले इच्चे। मैं क्यों ले लूं, हैं? भाज के तो तू जाण की सोच रही थी, फेरे तन्ने ले लिए होते, मैं तो डट रही सूं, और अपणा गाम बसा दिया, घर बसा दिया, तू कैसा हुआ है? ए रंडी, मैं किसी भाज के जाऊं थी, भाजे तो तू थी, तेरी खूब खसम नै पकड़ी। खूब, खूब प्लानिंग थी तेरी भाजण की, डट जा तू, गाम गवाही मारै है तेरी तो, तू मेरे तै फालतू बोलण लाग रही सै, जा मन्ना ढाके ढोल उघाड़ै तू, रहण दे, क्यों ए, ढाके ढोल तो मैं तेरे इसे उघाड़ दूंगी, पत्तल सी पाटी हांडेगी, चली जा अपणे। तन्नै अपणी माँ का दूध रे, तू पत्तल पाड़ के दिखा। पाड़ दे पत्तल। पत्तल पाट रहे सैं तेरे तो। भाई रोई, तन्नै बीच में तो पाड़ दूंगी, जब मेरे तगड़ा पंगा लिया तो ठीक सै, अपणे जिस राही आई तू भीतर बड़ जा। तू पाड़ेगी, एक बार जाथर देख और फिर मेरे कान देख कर। जाथर तू तो गोगली गार सै, तेरा के जाथर देखणा बता, ट्रक ठेला, जब तो ठे लिख रखा है, तेरा के बोल रहा है? तन्नै गली में फेंक के मारूं। फेंक ना गली में तो मैं आ ना रही, तेरे में हिम्मत हो तो फेंक के दिखा। ए तो चल, राह लाग अपणे। हाँ, तो ना ला दे। मेरे बाहर आके मेरे तू घणी मत बोलिए मेरे ते। मैं दूसरे के बाहणे सिर पाक्या करूं, ठीक सै, और फालतू तो बोल ना जाइए, हाँ। तू दूसरे के बाहणे? हाँ, मैं। तेरे घर नै जाके देख, घर नै जाके चूहा बन जाई कती। मैं मेरे घर नै चूहा क्यों बन जाऊं? मैं तो शेरनी उड़ै भी सूं, राड़ै भी सूं, मेरा कोई बाल नहीं पाड़ सकता, ठीक? मेरी बात सुन, बोलिए तू। इब तन्नै एक बात और बता दूं, शेर भी दो प्रकार के होया करे, एक तो जंगल का और एक सर्कस का। आपां तो जंगल सै। आपां तो जंगल के सां। नरी नाचण लगी है। नजरिया, नजरिया बदल, आपां तो जंगल के दे सां, ठीक सै? हाथी चालै अर कुत्ते भौंकै, जो तू सै कुतिया, रंडी रांड, फालतू बोलना आवै। वो तो इसका नहीं बेरा, वो काल का जा रहा है, कोई खोज खबर सै के नहीं उसकी। तू उसका न्यू बेरा पाटै हो, कद आवै है, कद जावै सै, किसे तै बता के जा सै। बैठ्या होगा अपने यार दोस्तां में किते लुंगाड़िया में। लुंगाड़ा में बैठा होगा, पर टोहणा तो चाहिए, हैं? हाँ। राम राम। अरे कौन सै यार, ये माला मूला घाल के के सांग कर रख्या है यो? सांग क्या होता बाबू? घर की बड्डी बहू सै अर इस घर की मालकिन है। मालकिन? अरे या? हाँ। सपने लेणे छोड़ दे। सपने तो तम लेणे छोड़ दो माँ, तमने तो कदे सोची कोनी मेरे ब्याह की, जा तो मन्ने खुद ने सोची है इबे। जबान में ना लड़ावै, अर जड़े तै लेके आए ना उड़ै छोड़ आ। एक बात बताऊं माँ, पहले थक रहा हूँ, काल का चाल रहा हूँ और जब जाके ले आया हूँ, उल्टी छोड़ण की तो भूल जा। क्यों भाई, करवा दिया नाश म्हारे भी ढूंढ का, ये गांव ने बसण देगा, कोनी बसण दे। बाबू, डट जा। कर दिया, न्यू बता दे ना, बसण तो मैं देऊं हूँ, ब्याह ल्या दिया और क्या करूँ इस तै तो। अरे यो नाश करया करे, और तू भी इसे की मेर लेण लाग रहा है। मेर के लेऊं बाबू, ठीक करे अगले ने तो मेरा घर बसवा दिया और मैं तो इस तै खूब आशीष दूं। भाई तेरे जुग जुग बसियो रहे, तन्ने मेरा ब्याह करवा दिया। भाई तेरे ल्या दी, ब्याह दी, थ्या दी, ठीक सै। लदो बदो, मैं जाऊं हूँ, संभाल लिए। मेरा काम था आड़ती का, ठीक सै। ओ सुणो, इन्हें ले जा, आड़े क्या दी छोड़ के जाण लाग रहा है? मैं मेरे खातर ना लिया, इस खातर लिया हूँ, अपने आप संभाल लेगा यो। ओ भाई तू जा, ये चाहंदे कोनी तन्ने और गाल बकै दे। हाँ, इब तो जाएगा यो, और के करेगा? अरे जेठ जी, जै याए बन्नो ल्याणी थी, तो बाबू ए ना ले आंदा। बिहारण तो कितनी ए मंगवा लियो। ओए, ए, बिहारण ए। आई है बिहारण वाली। तो एक बार पूछ तो लेता। यो तो बड़ी भाषा बोल रहा है माँ, फिर मुंह की क्यूकर आई? गूंगी का तो जबान भी सही इसका है। मैं तो जीभ काट के ना जब खड़ी कर रखी सै तू। अपनी बहू ने संभाल के रख, दो डायलॉग हम समझा देंगे। तू सै कौन है? बहू ने एक मिनट, एक मिनट, हेलो। कौन है? इस घर में आज तक किसी ने कोनी समझाई, मैं तू के समझाऊंगी मन्ने? दो तीन दिन होए हैं तन्ने। मेरी बात सुन ले माँ, मेरी बात सुन ले, खामखा हाथापाई पर ना उतरे, ठीक सै? अरे भाई, चुप चाली खड़ी रह, तेरे तै सुथरी है, हाँ, तो बड़ा ना देख के खड़ी रहूं। तू एक काम कर, इन्हें ले, और जित ले आया है ना, के तो छोड़ दे, और ना अपना और किते बस ले। बाबू, सपने लेणे छोड़ दो। मैं ही सपने दूं सूं। माँ गई। माँ बताऊं हूँ, जो मेरे कमरे में चले गए होंगे ना, मैं तो सहन काट उजाड़ दिया। बेड के नीचे। उजड़ेगा ढूंढ भी, देख लिया ढंग। मैं इन्हें उजाड़ूंगी दोनुआं ने, इस घर ने ना उजड़न दूं। मैं देखूंगी ना इसने, यो क्यूकर कै दिन रख लेगा आड़े। रख लिए, कटवा दी नाक। देख लिया होगा, हो गया घर का खड़्या नास। इब के करेगा, नू बता दे। ले आया वो जो कोई तो बन्नो। अरे एक बात बताऊं हूँ, इब मेरे पै आगे आगे नहीं डोल्या जागा। कदे तू नू सोचै अक इब भी मैं जाके उनकी आरती तारूंगी, उनकी सेवा करूंगी, कती भी नहीं। तो तेरे तै कौन कहे सेवा करण की? अर उसका पहले तो यो डर था, कुंवारा है। अरे इब तो बन्नो ले आया हो किमे जरूरत ना उसका काम करण की। वो तो कुछ कुछ था, अर इब सब कुछ ने लेकर आ रहा है। मने नू लागे इतनी तेज सै वा, दो ही बातां में बेरा लग गया। क्यूकर खड़ी बोले थी स्यामी मेरे, नू नहीं शर्म आई उसने। बेशक वा मेरी जेठानी है नाते में, आ तो मैं रही हूँ इस घर में 3 साल पहला, 3 साल तै अपनी छाती पोटण लाग रही हूँ सारे कुणबे ने, सारे कुणबे के टीकड़े पाथूं मैं, जूठे बर्तन धोऊं मैं, अर वा 2 ही मिनट में मेरे तै रंग दिखागी। तो के हो गया, तू उसका मुंह लाग गई ना? मुंह लागण की जरूरत कोन्या मन्ने, अपने माँ बाबू ने भी समझा दिए अक वे करेंगे इब थारी सेवा। इब 3 साल म्हारे में रह ले, 3 साल उनमें रह लेंगे और फिर राख लेंगे आपां। तू बावली हो रही है के? अरे माँ बाप की के गलती है? क्यों रहेंगे वे उठे 3 साल, अपने धोरे राखांगे, आप धणी बेरा लग रह लेंगे वे। के बात है, उस चमक चांदनी ने आए 2 घंटे भी कोन्या होए हैं, इब तै पहला उसके हेज में टूट गया। मैं कौन सा हेज में टूट गया? मैंने तो उनके लखण देख के कही है, अपने धोरे राखांगे माँ बाबू ने। माँ बाबू के भी हाथ चाले हैं इबे, आप पोका खा लेंगे, पर राखूं मैं भी कोन्या। मेरे लिख राखी है के सारी जिंदगी धंधा फूकना? तो रह लेंगे तो के बात होगी, तन्ने भाई का बेरा कोनी के? हाँ, मन्ने तो ब्याह तै पहला भी तेरे भाई का बेरा था, इब भी तेरे भाई का बेरा, तेरा भी बेरा, तेरे माँ बाबू का बेरा, मन्ने क्यों नहीं जान रहा कोई? तेरे तै कह दी, माँ बाबू अपने साथ रहेंगे। मन्ने भी तेरे तै कह दी, माँ बाबू अपने साथ ना रहवें, माँ बाबू उस चाली में रहवेंगे। अर ना तो मन्ने छोड़्या मेरे घरां, और ही है काम। स्याणी किसी बात करे तू, उनके चक्करां में तू क्यों जागी, उरे रहवेगी तू। अरे मैं माँ बाबू तै अपने आप बात कर लूंगा। करनी पड़ेगी बात तो, और जाके ने कह दिए उसने, तेरी बोड़िया कोनी लगती, भाभी लगे है, भाभी खड़ी होकर ना रोटी बना ले। आज ही बतेरे टीकड़े खवा दिए इन तै मन्ने। मैं ना कहूँ उससे, तू ये बना दिए, मेरी बना के दे तो। आज तो मन्ने खुआ दिए थारे सारे कुणबे तै मलबे, खा लियो ने। सारा सामान होगा ना इसमें? हाँ, सामान तो सारा। चाहिए के के, नू तो बताओ। वो किमे ना तेरा आधार कार्ड लगेगा, ठीक है? बस और किमे। वाह भाई वाह। ना मतलब मन्ने तेरे ते या उम्मीद ना थी, बचपन से लेकर आज तक तन्ने मेरे ते सारी बात शेयर करी है। कौन है या? बेबे है मेरी। अच्छा, नमस्ते जी। क्या तो छो मारी है? छो में भी ना हूँ, तन्ने अपनी जिंदगी का इतना बड़ा फैसला खुदे कर लिया, अपनी भाण ते बताण जोगा भी ना होया तू। माँ ने बताई कोनी तेरे ती अक मेरा ब्याह है, मन्ने तो जिक्रा भी करया था ना आगे। पर माँ तो नाटण लाग रही है, माँ तो नू कहवै हमने किसी बात का बेरा ही कोना। माँ तो नाटेगी, माँ तो नू चाहवै है ना अक तू मेरे खिलाफ भड़क जा। अरे एक बात बता, आज ती कदी आप ये बूझे हाँ? कोनी बूझे ना, सारी हाण रीते रीते का पाछा हांडी जा है, क्यों? पर भाई, कम से कम तू तो फोन कर सके था। ले बोल, तन्ने बेरा कित ते ल्याया हूँ, कितना बिजी हो रहा था, ट्रैवल में अर फोन में अर रुपया का उसमें बिजी हो रहा था मैं घणा ए। ठीक सै, कोई बात ना, हो जाया करे, ब्याह शादी का काम इसा ही होया करे। तो फिर तू छो में क्यों आ रही थी, नू बता मन्ने? छो में तो नू आ रही हूँ ना भाई, ना तो छोटने भाई के ब्याह में किमे दिया, और अब तू नू ब्याह कर ल्याया, मन्ने तो किमे ना मिला। बस इतनी सी बात है। अरे तू उन्हें छोड़ न, उन्हें किमे दिया कि ना दिया, तू दो चार दिन रुक, गुट्ठी बनवाऊंगा, दाऊं तीळ तागे दूंगा। अरे एक काम करिए, दो चार दिन तू आड़े रहिए, तेरी भाभी तै बतलाइए, काम कुम संभाल दिए सारा। ठीक सै भाई, काम तो मैं सारा समझा दूंगी, पर नू बता, वो चैन की हाँ भर राखी थी तन्ने, वो भी बनवा देगा ना? मेरा ही माड़ा सा ब्योंत सै, गुट्ठी की हाँ भर लिवा थोड़ी तू भी। अच्छा ठीक सै, तो चैन बाद में बनवा दी। हाँ, डन है। ठीक सै। किमे खाण पीण ने ल्या दूं? जा तू ये बना ले, अर ऊँ भी मन्ने कई दिन हो गए तेरा हाथ का खाई। ठीक है, मैं भी चालूं, चलो। ना तू एक वो कागज दे दे, मैं, तू जा बना ले। बना तो ल्याऊंगी भाई, बाहर ने तेरा जीजा भी आ रहा है, उससे भी बतला ले, नहीं वो बुरा मान जाएगा फिर। भाई, इस पर कागज कढवा लूं, फिर जाऊं। ठीक सै। मिल लूंगा, कड़ै जा रिश्तेदार। अरे रिश्तेदार, कड़ चटकाणी आओ कितने। अच्छा, ब्याह में याद ना करे, तेरी कड़ भी चटकाऊं मैं? जुल्म हो गया भाई, इब तू नू भी कह देगा, अक मैं कुर्सी बिठा रखे हूँ, आप लोट रहे, कड़ में दर्द हो रहा है। क्यों ना कहूंगा भाई, तू लेट रहा आराम ते, रिश्तेदार आड़े कुर्सी बैठा रखे हैं। सही है रिश्तेदार। कि मैं ठंडा गरम पूछ तो ले। जब तन्ने मेरी फिक्र नहीं है, तो मैं कुकर कर लियूं। डट जा, तेरा बन्नो आगी, क्यों रिश्तेदार याद करेगा तू? देख रिश्तेदार, सारी बात खटा जाएंगी, मेरी बहू तो किमे नहीं कह देगा, रुपये लाग रहे हैं। अच्छा रे, तन्ने तो जमा ए चाला पड़ा भाई, मोल की बहू ले रहा है। ले, मोल की कौन सी होती? ब्याह में तो भी रुपये लागणे हैं, इसते अच्छा अगले घर आले ने दिया हुआ है, बरते तो गए किते सुथरी ढाल। सही है भाई, तेरा ब्याह हो गया। ले भाई, ये खेत के रुपये लेकर आया था बाणिया पे तै, पापा तै दे दिए। वा तो बात ठीक सै, बाबू ने दे दूंगा मैं। फिर इसमें तो किमे रुपये मन्ने भी चाहिएंगे। भाई, तन्ने 1000-1500 रुपये चाहिए, तन्ने मैं दे दूंगा। इनमें तो ना छेड़िए, ना बाबू रोले करेगा। 1000-1500 में भिखारी हूँ के? 50,000 रुपये चाहिए हैं, तन्ने बेरा छोरी आ री, उसकी टूम रै, छल्ली रै और ले वो तीळ तागा, कौन ले आओगा भाई? तो ये टूम टाम तू ही बनवाओगा के बाबू बनवा देगा आप? ब्याह में तो मेरा आ री। रहने दो तुम दोनों, लड़न ना रहने दो। लड़ता कोनी साहब, एक बात बताओ, नुए तो मेरी इज्जत कोनी इस घर में। एक बात बताओ, मेरा ब्याह मारे होता मैं, मेरा ब्याह हो जब ब्याह आए हो, तो मेरा हक पड़ा है ना सारे काम करण का। यो बीच में क्यां तै कूदा है, और मैं के इस घर का माणस कोनी, खेत में के मैं कदे जांदा कोनी, जाऊं सांझ सवेरे घूम आऊं हूँ। ना तू बहू भजा के लेकर आ रहा, यो कोई सी इज्जत का काम है? लखन तै बोल ले, तेरा बड्डा भाई सै यो। के भजा के ले आ रहा, नू ले आ रहा है। भजा के ना ले आ रहा, रुपये लाग रहे यार, इसमें तो मन्ने 50,000 रुपये चाहिए हैं, समझ में आगी बात है? बाबू पर लिए तन्ने जितने रुपये चाहिए, ये बाबू तो देणे हैं। अपना आप फड़वा दिए हिसाब, ठीक सै? मैं ना फड़वाऊं, मन्ने तेरे ते दिए धरण ने, तू देगा बाबू ते। हाँ, मैं आप संभाल लूंगा, तू जान है। हाँ। फालतू बात करे है। अरे रिश्तेदार आ रहा, बता, इसे इसे रिश्तेदार किसने मिले? आड़ै आके बेइज्जती करण लग रहा। जब खर्चा ही नहीं करांगे रिश्तेदार, एक बात बताओ, भाण बेटी आवे है, जब किमे नहीं देंगे तो तड़के कुकर आ जाएगी। सही बात है तेरी। और बस इब सांझ आप ही भी बैठांगे, बटे हुआ तो लगेगा ये नू नाट जा, बट देनी मुंह बाबो, कोई आगे में इसी माटी पीट जा, चलो चलांगे एक बार। नू बैठ जा तू, काम धंधा ना फूक्या जाता किमे, हैं? वो करण तो लाग रहा खेत का। खेत का ही करे जा, और किमे मत करिए। टांगा टांगा गट्टे गट्टे बढ़ाता हांडे जा तू। किसे ने तो बख्श दिया कर। मौसी राम राम। राम राम बेटा। आ गई तू? हाँ, आ गई, आई क्या मैं? तन्ने तो बुलाई ना मैं, बहुत भुंडी तू तो। छोरा ब्याह लिया और बताई भी कोन्या। मेरे जीजा फोन करे ना, मन्ने बेरा पाटे। अच्छा, जीजा साली की बातचीत हो रही है ये। और? हाँ, थम मन्ने क्यां ने पूछो थे फिर? राम राम मौसी। राम राम लाडो, ठीक सै? मैं तो ठीक। आई तो के थी मौसी। बैठ जा। अच्छा, तेरे तै भी ना बताई। कोई ना, ना बुलाण दे, आपां तो मौसी भाणजी आ ए गई। क्यों ताने मारण लाग रही है? सीधी सीधी बात बता दे ने, के गलती होगी मेरे ते, के छपो लिया? अच्छा, चुपक चुपक बहू ले आई, अर इब गलती भी पूछे है। हाँ ए, हींग लागी ना फिटकरी, रंग चोखा चोखा, तेरा तो जोर भी ना आया, फिर भी तेरा ना बुलाए हम। ले ले जीजी, तू भी स्वाद ले ले। या भी आंते सिर पर चढ़ गई थी। तेरे जीजा ने फोन करा तो या किमे तो बात बताई होगी, अक वा बहू घर में क्यूकर आई सै। ये क्यूकर भी आई हो, बहू तो बहू हो है। हाँ, मन्ने बेरा बहू तो बहू होवे है। मौसी, अपनी गलती ना माने कोई भी, रहण दे, कहण का कोई फायदा कोना। तो हम भी थारे बरगे, हमारी के गलती है? हमने भी घर ना ली जी, बेरा पाट्या बहू आएगी। तो घर ना आगी तो इससे बढ़िया और के चाहिए? बढ़िया ढाला रहो अपने। तो सुमन, के रह गया? तन्ने मेरा बेरा कोन्या, जिसा कड़वा सूं मैं। मन्ने के सुहा हो था, मैं ताड़ूं था, फिर या न्यू बोली जाण दे भीतर, क्यों तमाशा दिखाओ? क्यों ताड़ना है, मन्ने नू तो बता दो। ये ताड़ना के, एक तो म्हारे सपने थे, उस सारे सपने पे उसने पानी फेर दिया। अर किते बन्नो सही सी मिल जाता, प्रथा करते। उसका तो नू थी ना, मन्ने तो ब्याह होए कोन्या, रीति रीति का प्रथा कर दिया बस। कमान ते धमान तक के मैं सह नहीं। तो इसमें के कमी सै? खूब धाऊं सुथरी रही और बढ़िया धन ल्या रही। के कमी है बता? दिखा तो दे, इसा कौन सा चांद ल्या रहे जो लकोए लकोए हांडो हो? ए तू रहण दे ना, काजल धोरे चाह बनवाऊं। काजल ए! माँ, इसी चाय प्यावेगी वा। मैं सालू भाभी तै कहूँ हूँ, वा बना के ल्यावेगी चाय। और बता दिए न्यू के तेरी मौसी आ रही है। ठीक है माँ। अर न्यू कह अदरक और गेर लिए कूट के। के बेरा उन्हें बनानी आवे सै अक ना आंती, इसे वा चाह प्यावेगी, आड़े गलगोजे खवावेगी इसने। इतनी क्यों बिसराण लाग रही है पराई जाई ने? पराई जाई? के बेरा किसकी जाई सै, हमने तो नू भी ना बेरा। दिल बड़ा करके अपना ले, बुढ़ापा आवे है आगे। ठा ले ना। भाभी, भाई, भाभी कित सै? अरे मन्ने के बेरा कड़े सै भाभी, फोन पे फोन मिलाण लाग रहा सूं। तन्ने बाहर कोनी के? बाहर कोना, जब तो मैं भीतर आई हूँ, कड़े जा रही है? बेरा कोनी, सवेरे उठे सांग खिंड रहा था, ना फोन ठा री, बाहर मैं टोह आया, बड़ाई में मैं टोह आया। नू बिना बताए कित जा सके? तन्ने बता के ना गई के? तेरा दिमाग चाल रहा है के? जब मन्ने बेरा हो रे अर जब मन्ने बता के जावे रे, तो टोहूं के मैं? तो फिर एड़े क्यों बैठा है? चल खड़ा हो, बाहर बाबू बैठा है, बाबू तै बता। बाबू के कर लेगा? तो बता तो दे, करेगा ना तो किमे तो समाधान निकालेगा बाबू। और सुणा, घर में ठीक ठाक सैं सारे? सारे ठीक ठाक हैं। वो तो बताई ना, नू राजी हो गए। बाबू। अरे क्या हो गया, क्यों रो है? बाबू, इसकी बन्नो भाजगी। हैं? लुट गया, जमा लुट गया। अरे एकली ना भाजी, सारी टूम ठेकरी, सारा रुपया सब किमे लेगी। बाबू, मन्ने माफ कर दे, मैं उल्टे जमा कर ल्यूंगा, किते ना किते कमा कमू के, धमकाइए ना बस। उल्टे जमा कर लेगा, हैं? अरे उल्टे जमा कर लेगा। वो सारी जवानी की कमाई तन्ने उड़वा दी। ए माँ, ए। उस दिन मैं कमीण, उस दिन तो उठी नहीं। मोल की बहू, मोल की बहू ले आऊंगा, डट जा, मोल की बहू ले आऊंगा। ना, और चाले दूसरे के सिखाए मैं। कर ले इसकी तारीफ ही, देख लिया। अब बहू तो अपना ले, उसने अपना ले, बुढ़ापे में टूक खाणे, ये खवा दिए, वो जितना कमाया था उन्हें भी उठा लेगी वा। कर दे इसका मुंह दिखाई, कर दे। के मुंह दिखाई घालूं? वो बहू ने तो मुंह दिखाण लायक ही नहीं छोड़े। यो भी तो उस मित्ता के चक्करां में रहा था, वो देश का नाश करे बैठ्या और इसकी आंखां आगे दिखण लाग रहा, फिर उसे गैल गैल हो रहा ना। मेरा तो घर बसवावेगा और मैं ब्याह करवाऊं था जी लाटे, कोन्या करूं मैं, कोन्या करूं। जिस मन्ने यो छोटला ब्याह्या था, आज ही ना बन्नो भाव सही वे। भाई, जब तेरा बाबू कहो था, तन्ने मानी क्यों ना? अरे किसे के तो घर ने ऊं चोर बड़े, और थमने अपने घर ने खुद ए चोर ल्या के बाड़ ली। हम तो इसके दुश्मन थे ना, हमारी तो इन्हें सुणनी ना थी। वो मित्ता ही था, सबके में था इसका, जो भगवान था वो तो इसने पूजा करता, इतने मारे भी थे इसके, हरामजादा। ना तो किते बोलण जोगे छोड़े, सब किमे साफ करवा दिया, राजी सही वे। माफ कर दे बाबू, आगे तै कोनी। अरे कित की थी वा कि मैं तो एड्रेस पे एड्रेस के मैं गांव मता पता के मत होगा। क्यों ही? तो फूक लिया उन्हें। ई भेली लेके जाएगी उठे तू, लाग री इसते एड्रेस पूछण, उठे पाओगी बैठी। अरे इसी लुगाई थी वा, अपना एड्रेस असली देगी। अच्छा कोई भेली इनकी कौन सी बात है, वो जो आड़े तै साफ करके ले जा रही है सब किमे, इतनी तो किमे बता रखा होगा गाम नाम किमे। बाबू बेरा कोनी मन्ने तो उसका एड्रेस का। हम तो दो तीन बालक मित्ते की बैठक में थे, उड़े ले आया था, दो तीन छोरियां ने उड़े। हाँ, तो वो क्या ना थारे तै एड्रेस बताओगा, थारे बस की कोन्या, उसका तो गंडा मैं बांध दूंगा। मैं देखवाऊं ना कि ढाल लोगां की ढूंढ उधड़वाओ सो वो। ठीक है बाबू, इब अपना जो नुकसान होया ना, उस तै वसूल लेंगे ना। हाँ, उस तै वसूल लेंगे। देख के चपना समूह सके है, उस तै वसूल लेंगे।